खाई लेहूँ। बने रहा आप मन हमर वीडियो के लास्ट तक। छत्तीसगढ़ के मात्र एक ही शाकाहारी बाजार। 10 के खाओ। कतका दिस हवय? 10। 10 के, 10 के पानी पूरी खाओ। लाडू भी। हमर गांव के फेमस मुर्रा के लड्डू, जेखर लिए ए दाई ला जाने जाथे लड्डू बर। आज बढ़िया लगे हे बाजार ह यार। हाँ, बिल्कुल। आपे मन के सेवा तो हमर मेन सेवा हे गा। का का लेबे तैं? हाँ यार, आज बाजार बढ़िया लगे हे गा। हाँ। तुमरे बढ़िया हे भैया, पूरा बैठ के बटोरत हवा। हाँ। ये दे हमारा रघु भाई आगे हुआ है। आज बढ़िया हे बाजार यार आज। नहीं, बिल्कुल एक ठो लाना जरूरी है वो। करेला 80 रुपये किलो। मात्र। अउ बंधा? बंधा 20 रुपये किलो है। टमाटर? टमाटर 15 है भाई। मस्त रेट है आज के। बरबट्टी भाटा 50 रुपये किलो है भाई। आलू 20 रुपये पहाड़ी। ये मिर्ची है 10 रुपये पाव का। ये धनिया है 5 रुपये जूरी का। हाँ, ये अदरक है 200 रुपये किलो वाला। मात्र? मात्र। देख लो संगवारी हो, बिल्कुल विकास भैया ला हमर। हमर शाकाहारी बाजार में आप मन के स्वागत है। तो का नाम से है? ये शिव व्लॉग। शिव? मोर न्यू चैनल शिव व्लॉग। शिव व्लॉग। त आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर गांव के छोटे से बाजार में, जस्ट हमर घर के बगल में जो है ना लगथे, जेन बाजार ह शाकाहारी बाजार के नाम से बहुत प्रसिद्ध हवय। हमर गांव के फेमस पानी पूरी, साहू स्पेशल चाट भंडार, जिहां हमन अपन भांची लंग गुपचुप अउ चाट के आनंद लेहे ला पहुंचे हवन।